धान के ओला मैं तोर ले उधार, मैं बता देत हूँ। भौजी, तुमन का साग खाए आज? कैसे बात करथा गुड्डू? डोकरी दाई, तैं हाथ लगिसे पाछू में चपके हे चो। कुछु नहीं रे, मच्छर बड़े चल मार रहे। लू चुपचाप। मैं तो लूते छो, लेकिन काकर गुन में कीरा परे तेने पूरा बदबू फैला देते हुए। वैसे नहीं। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। हाँ दाई, थक गेंव पूरा पारा मोहल्ला घूम घूम के, एक झन तो कहे के बनिहार मिलतिस, वो धान लुवई आगे तेमा, धान लुए बर जातिस, एको झन बनिहार खोजत हंव, एक झन नहीं मिलत का, का दुख ला गोठियाबे। अरे बेटा डमार, कहाँ छे रे? आ तो पानी दे रे एक गिलास। हाँ दादा रे, एकदम अलकरहा लागे ल धर लिस। बोल वो मोर डोकरी दाई, कहाँ घूमत हस झमाझम झकना ना वो कहिके, हैं? ए पारा ओ पारा देखे मैं तोला वो निहार के वो डोकरी दाई, कहाँ? हाय, मुरई भाजी। भौजी चल ना हो, कतना टाइम के अगोरत हंव तोला। चलो नी चलते हैं, मैं हंसिया लेके आत हूँ। आओ, अउ बने हंसिया लेके आबे। हाँ, हाँ। हाय, अब जात हूँ। भौजी, एक खेत ला लू दे, एक खेत में थोकन बचे हे, तेकर बाद ओ पार के खेत में चल दे ना। हाँ बाबू, तैं टेंशन मत कर, एला लू के हमन ओ पार के में चल देबो। रुक, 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 रुक। अरे, का बाजत हे भाई? बादर कती तो देखा गुड्डू, एकदम घनघोर घटा आत हे भाई, ओमे गरजत हे लगत हे। मौसम तो एकदम साफ हे भौजी, कहाँ तुमन ला बादर दिखत हे? वही दे छोटा नाच देखा ना। तो ठीक हे, तुम बादर ला छोड़ा अउ साथ साथ धान ला लू के ना, ओ पार के खेत में चल दा। तब तक मैं हार्वेस्टर ला देखा हूँ, कती जात तेला। हाँ गुड्डू, तुम टेंशन मत लेवा। फूलमती, बने ध्यान से लुआबे धान ला। हाँ, हाँ, तुम टेंशन मत लेवा। जावा हार्वेस्टर ला देखिया। अउ मुर्रा उर्रा नी मंगात का यार? लू तो बे साले, अभी लुए चालू नहीं करे है, इतना जल्दी भूख मर गए। आई, मैं लुआत हूँ, ले तैं जा। बने लुबे बेटा, तोर ऊपर मोर पूरा नजर हे। अकर तुमन काला देख के शादी करे हा भौजी? पैसा देख के तो शादी करे हैं गुड्डू। कैसे चुप हो गया गुड्डू? कुछु नहीं भौजी, धान लुआत हंव, धान लुआ भई गवा चुपचाप। नहीं, नहीं, नहीं। कौन सारा बेटा मन गे छोड़े रे? तेकर रही मुरई मुरई बस्सात हे एकदम। तैं हा छोड़े का रे चिरपोटी? नहीं भाई रे, मैं तो आज करमता भाजी खा के आया हूँ। तोती गरुआ मरे तेने बस्सात होही डामर। इहू मन ना, जे मेर पाही ते मेर गरुआ उरुआ रे फेंक देथे नीपोर। का कह सकत हन डामर? नहीं, नहीं, नहीं। तेकर दाई रे, पूरा मुरई मुरई। दई सारा लगत हे मोला। देख बे डामर, मैं पादत उदत नहीं हूँ, इज्जत से बोल, नहीं तो साले हंसिया में धान के जगह तोला लू जाहूँ। नहीं भाई रे, पूछत रहे, तैं थोड़ी पादत हस कहिके। जब मैं तोला बताए हूँ, आने साग खा के आए हूँ कहिके, तो समझ में नहीं आवे। अरे अगर कीबे न बेटा, तो धान के ओला मैं तोला लू जाहूँ, मैं बता देत हूँ। भौजी, तुमन का साग खाए आज? कैसे बात करथा गुड्डू? नहीं भौजी, तुंहर का साग हे कहिके पूछत रहे हूँ। हाँ, आलू बरबटी तो आय गुड्डू। लेवा तो ठीक हे, मतलब तुमन नो हा। डोकरी दाई, तैं हाथ लगिसे पाछू में चपके हे चो। कुछु नहीं रे, मच्छर बड़े चल मार रहे। लू चुपचाप। मैं तो लूते छो, लेकिन काकर गुन में कीरा परे तेने पूरा बदबू फैला देते हुए। वैसे नहीं कहा डामर बेटा, अब ककरो गलती से निकल गिस होही। नहीं, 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 नहीं। हाय। एकर दाई रे, दिन भर होगे, अब मैं जान डारे कोन पादत दिन भर तेला। ए डोकरी दाई ना दिन भर ढांढ मारत हे, अउ आज मुरई साग खा के आए नीपोर। अरे, त दिन भर हाथ ला कामा चपकत जादा चो। हाँ, सही में? हाँ, ले ता, मोर कती मुंह करके लू। ले ले, अब ठीक हे। तुम सही कहे रहा डामर बाबू, भौजी से ढांढ मार दिन भर, अब पूरा मुंह में घुसर गे, बन गे हार्ट अटैक आ गे। जाओ भौजी, पहले सेफ्टी के हाथ तुमन। एसिडिटी हे नोनी। नीपोर एसिडिटी, पांच मुरई भाजी ला त टोंटा के हाथ ले बोजे हस, अउ एसिडिटी हे करत हस। तूने त छबक के लू, नहीं त भाग मिल ले। बेटा दाई, अब मोर नीपोर नहीं रहे, अब मैं जात हूँ भौजी। क्या कहूँ मैं जा डामर, मैं बाहिर ले आत हूँ। इतना भी टाइम नहीं मिली के बस्ता तैं घरे पहुँचा के आ जाऊँ कहिके। नहीं डामर भाई, वो बात नो हे। मैं स्कूल ले आत रहे ना, त भौजी ह मोला कहिस हे, धान लुए जाहा का गुड्डू कहिके, त मैं मना कर देहे। त मना कर दिए त फेर किसे आगे बे? पूरा बात ला सुन ना डामर भाई, पहली ना भौजी ह कहिस हे, त नहीं जाओ कहा, ओकर बाद ओकर बहिनी ह बोलिस हे, त वो आ गए भाई। का भौजी के बहिनी भी आहे धान लुए ला? त डामर भाई, पाछू डाला लहुट के तो देख। नहीं बे, मोला शरम आथे। देख ना सारा, पूरी नो आज। भौजी के बहिनी तो एकदम बम हे रे। देखबे, मैं एकर से बात करके आत हंव। ए बेटा, ओना सोच झन करबे। हाय, हाय, हाय। का नाम हे तोर? मोर नाम बुलडोजर तो हे। दादा रे, डामर अउ बुलडोजर, अतना मस्त नाम हे जुड़ी। वइसे मोबाइल उबाइल चलाथस? हाँ, चलाथंव। दे ना तो तोर नंबर। मोर दीदी ह मोबाइल नंबर कोई ला मत देबे कहिके कहे हे भैया। कइसे बेटा, बहुत सेटिंग करे गे रे, तोला भैया कह दिस ना। बस, सीधा धान लू। हाय, तैं कइसे करथस बे? सोच भाई लू ना। मैं का करथंव डामर भाई, तोरे पाछू कर दे तो आवाज आत हवय। अइसे कइसे ही, कल डोकरी दे रहिस हे, त पूरा पाथ पाथ के बसवा देस हे। आज तो उच नइ आहे, मतलब तैं सब पादत हस रे। नो हो डामर भाई। साले नी तो, कल तो डोकरी दे हे पाथ पाथ के पूरा बसवा देस हे। आज नहीं अइसना झन करबे। अउ लूना तो सोच भाई लू, नहीं तो जा सेप्टिक ले आज जल्दी। कइसे करथस डोकरी दाई? डोकरी दाई, तैं कतना टाइम आ गे? तुमन लड़ाई होत रहे, तब टाइम आए हो डामर। त आज बने बाहिर डरुआ गे रहे, धन नइ गे रहे, धन फेर आज बवाल मचा के चक्कर में आज। त आहू हाँ डामर बेटा, टेंशन मत ले, आज कुछु नइ होय। कल मुरई भाजी खा के रहे, अउ आज डायरेक्ट मुरई खा के आऊं मैं तो। डोकरी दाई, तो एक काम करबे का वो? बता ना बेटा, का काम हे? त तैं घर जा, तो पदाई हे, मोर से बर्दाश्त नइ होय वो। तैं काबर टेंशन लेथस डामर बेटा, आज नइ मारों रे। ले रे भैया, जो होही ते तो होबेच करही। तोला यकीन नइ डामर, त मैं ऊपर आ जात हूँ। नहीं, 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 ये दिल पास बे, त डायरेक्ट मुंह में जाही निपोर। मैं वो जगह रही। आज मोर का होही भगवान? हौसला रख डामर भाई, सब से कांड होथे कभू न कभू। अरे साले, रोज रोज होही बे। आज का साग खाए हे भौजी? रुक बतात हूँ। नहीं, नहीं, नहीं। देख नोनी, सूंघ के पता कर ले, का साग खाए हो तेला। मुरई, मुरई तो कह रहे थे भौजी। मोर हंसिया में बहुत धार हे डामर बेटा। हाँ, तोर हंसिया बहुत धार हे। एकर दाई हे, मैं से सको एको दाना। कइसे हो डोकरी दाई, तैं के जनम के निकारे? जब देख तब मुरई, मुरई, मुरई। डामर बेटा, हमर मुरई बन, त मुरई, मुरई ज्यादा खाथन। तहूँ खा गा, पाचक के काम कर दे मुरई हा। और पाचक के काम कर दे, हमन के जीना हलकान कर दे हवय। रो मत डामर बेटा, तोर भौजी के बहिनी ना, तेकर बारे में तो एकदम सीक्रेट बात बता, हाँ। का बात हे डोकरी दाई, ओकर बात मैं तो 10 के पास भी तू ले सुन ला, ले बता तो। हाय। संगी हो, कोनो मुरई साग मत खा। मजाक करे बर, एंटरटेनमेंट करे बर, संगवारी हो, गुदगुदाए बर, हंसाए बर, अच्छा शिक्षित बात करे बर, हमन वीडियो बनाथन संगवारी हो, पूरा वॉच करे कर संगवारी हो। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके बताओ। नए नए संगवारी मन ह वीडियो देखत हो तो चैनल ला